सभे मगहिया भाई बहिन के भूलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। देश के पहिल रॉकेट विक्रम एस होयल लॉन्च। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अरुणाचल प्रदेश में आज करतन पहिल एयरपोर्ट के उद्घाटन। अपन बिहार में 3.25 लाख हत कर्मचारी कार्यरत त 5 लाख हत सेवानिवृत्त पेंशन कर्मी, माने सरकारी कर्मी से बेसी हत पेंशनधारी। बिहार में मास्टर के जितना सीट खाली है उतना एसटेट और सीटेट पास अभ्यर्थी न हत। बिहार में खाली रह गए 87,000 आईटीआई के सीट। अंतर्राष्ट्रीय फिल्म महोत्सव लेल गोवा एकदम से तैयार है। 20 से 28 तारीख के बीच देखावल जाए 280 गो सिनेमा। कोहरा के चलते कोलकाता अमृतसर एक्सप्रेस के 3 दिसंबर से रद्द कर देवल गेल। बिहार के उद्योग मंत्री के रिश्तेदार के यहाँ पड़ल छापेमारी, ओकर बाद इतना रुपया भेटायल कि गिने वाला मशीन मंगावे पड़ल। 22 गो कार भी भेटायल है। नालंदा में एगो पुल के ऊपरे गार्डर चढ़ावे में नीचे गिर गेल, जेकरा में एगो आदमी के हो गेल मौत। उत्तर कोरिया कैलक मिसाइल के परीक्षण। वो कहलक कि ई मिसाइल अमेरिका के निशाना बनावे में एकदम से सक्षम है। गाजा पार्टी में एगो समारोह में आग लगे से इक्के परिवार के 27 आदमी के हो गए मौत। गया जी के डीएम डॉक्टर त्याग राजन समाहरणालय में 450 फरियादी के सुनलन शिकायत। गया पटना ट्रेन में विदेशी दारू के साथे एगो तस्कर के गिरफ्तार कैल गेल। ऐसे गया जी में गंगा जल तो आ गेल, बाकी 28 तारीख के बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन गंगा जल आपूर्ति योजना के लोकार्पण। गया जी में 587 किलो पॉलोथीन जब्त कैल गेल, साथे साथे 10,000 रुपया के जुर्माना लगावल गेल। धड़ल्ले से यहाँ हो रहा है पॉलोथीन के प्रयोग। और अब कुछ खेल के समाचार। न्यूजीलैंड और भारत के बीच खेले जाए वाला पहल का T20 match वर्षा के कारण रद्द हो गेल। दोसर का T20 कल खेलल जाए। गया कॉलेज गया बास्केटबॉल में एसएन सिन्हा कॉलेज औरंगाबाद के हरा के ट्रॉफी पर कब्जा जमैलक। फीफा वर्ल्ड कप में छाप छोड़े लेल कैकन जुबा एकदम से तैयार हत। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।